इहो रुगो ई आहे त जेके बि सिंधी हक़ीक़ी घर घुरा, जेके बि सिंध हक़ीक़ी सजण, जेके बि सिंध हक़ीक़ी साथी, जेके बि तव्हां सां दुखनि सूरनि में गॾु आहे, जिन सिंधी माण्हुनि जा लाश पंहिंजे कुल्हनि ते धोया आहिनि, जिन सिंधी माण्हुनि खे हर वेले ते तहफ़ुज़ ॾिनो आहे, घटि में घटि जिन सिंधी माण्हुनि जे ख़िलाफ़ उथंदड़ कात कुहाड़नि जे ख़िलाफ़ आवाज़ उथारियो आहे, इस्टेबलिशमेंट खां ॿाहिरि जिन माण्हुनि आवाज़ उथारियो आहे, जिन हक़ खे हक़ ऐं ना हक़ खे ना हक़ चयो आहे, जिन राति खे राति ऐं ॾींहं खे ॾींहुं चयो आहे, जिन ख़ुशबूअ खे ख़ुशबू ऐं बदबू खे बदबू चयो आहे, जिन कूड़ ऐं सच में तमीज़ ॿुधाए सघे, जंहिं ग़लति ऐं सच में असांखे ग़लति ऐं सही में असांखे फ़र्क़ु ॿुधायो, उन रहबर सिंध साईं जीएम सैयद ऐं साण गॾु जीअं सिंध तहरीक ऐं सिंध क़ौमी इत्तेहाद जे अॻवान सां गॾु असांखे कुल्हो कुल्हे मिलाए जेकॾहिं हलंदासीं त पोइ किनारे ताईं पहुचंदासीं त मारिजी वेंदा। पोइ कीअं थींदो इहो तरीक़ेकार सम्झणु खपे। मूं यहाँ पे गुफ़्तगू रखी तव्हांजे सदाईं चवंदा आहियूं त बाबा मुतहद थियो गॾु थियो, सिंधी माण्हू गॾु करण लाइ तयारु आहिनि, पर कीअं गॾु उन्हनि जे हथ मज़बूत करे हर ॻाल्हि हर वक़्त ते जंहिं वक़्तु तव्हांखे सॾे झेड़े में सॾे त झेड़े में गॾु हुयो, जलसे में सॾे त जलसे में गॾु हुयो, सुर घुरनि त सुर ॾियो, छाकाणि जो हू ख़ुदि तव्हांखे सुर ॾियो वेठा, छाकाणि जो सॼी जमात तव्हांजे भोगे में हलोरियो आहे, छाकाणि जो चटीह कंदी को बि ख़्यालु न करे तव्हांजे जेको पंहिंजे बचनि जी कुर्बानी ॾिनी। मंसूरनि खां मथे हो सैयद तुंहिंजी राम कहाणी आहे, हर को मुंहुं खां पोइ शहीद तो जीअं शहादत माणी। इहो ई सबबु आहे जो शाइरनि चयो त हू जो पढ़ो दूर विरंदे जो वेड़ में अञा डमरे दात ते आन न मञे मूर सोचे ॾिसी दूर ईंदड़ हारनि हींहर। इहो ई सबबु आहे जो शाइरनि चयो त तो पंहिंजो मतिलबु मारियो आहे, ऐं सिंध लाइ क़ैद कमायो आहे, तो पीर सनी में पोड़ा मारी सिंध लाइ क़ैद कमायो आहे। इहो ई सबबु आहे जो शाइरनि चयो त ॾसो त केरु आयो, हटी विया हिमालया शबर रहिया झुकी विया अयाम थी विया मगर झुकियो बिकियो न थियो वञा, ॾसो त केरु आयो हू मैं कदे जो मोर आहे, पियालियूं भरे पियो चवे पियो पियो जियो बधो विड़ो रिड़ो विड़ो, ॾसो त केरु आयो सुञाणियो सूरमू अटल अडोल आदमी पुकार वक़्त जी पढ़ियो चवे पियो कयो ॿधी, ॾसो त केरु आयो सितम करनि सां सिंध में सॼो थियो वहे पियो, सवे बदन ते घाव त वधे पियो लहे पियो, ॾसो त केरु आयो अयो केरु आहे तुंहिंजो रहबर मुंहिंजो रहबर, तुंहिंजो रहबर मुंहिंजो रहबर, तुंहिंजो रहबर मुंहिंजो रहबर। इहो फ़क़ति साईं जीएम सैयद आहे जंहिं कॾहिं सोन ते सेल न मटिया, जंहिं हर वक़्त ते हर आमर खे हर शादर खे अॻियां जेको आहे पंहिंजो सुर बुलंद रखियो, चयो थो वञे त बाबा ही मार्शल जा एजेंट आहिनि, असां चऊं बाबा फौजी छावनि न ठाहियो, चवणी फौजियुनि जा एजेंट आहिनि, असां चऊं काला बाण देव न ठाहियो, चवंदा मार्शल लॻाइण था चाहिनि, असां चऊं सियासी कैदियुनि खे आज़ादु कयो, चवंदा पीपल्स पार्टी जी हुकूमत जे ख़िलाफ़ बाबा काॾे मुंहुं मरे मुंहिंजो काॾे चंडो यार, असां पंहिंजे हक़ घुरूं, असां पंहिंजे मफ़ादनि जी ॻाल्हि करियूं, असां पंहिंजे सिंध जे सूरनि जी ॻाल्हि करियूं, तव्हां सां भुगतान तव्हां सां इल्ज़ाम सिधी ताईं ॻाल्हि कोई, असां पंहिंजे मफ़ादनि पंहिंजे हक़नि पंहिंजे अज़ीम तारीख़ी हक़नि जी ॻाल्हि करियूं, क़ौमी हक़नि जी ॻाल्हि करियूं, तव्हां सां इल्ज़ाम भाई मार्शल जे एजेंट। असां चऊं था त साईं जीएम सैयद पाकिस्तान जी पहिरीं नंढी बर्बरियत नंढी मार्शल में अयूब खान जे वक़्त में पहिरीं नंढी मार्शल में अयूब खान जो कैदी हो, अयूब खान जे जेल में बंदि पियो, छाकाणि जो सिंध जे हक़नि जी ॻाल्हि थी कई, पर भुट्टो साहब उन वक़्तु मुंहिंजो मंसूर नज़र हो, उन वक़्तु मुंहिंजो लाडलो हो, उन वक़्तु मुंहिंजो दादलो हो, उन वक़्तु मुंहिंजो वज़ीर ख़ारजा हो, साईं जीअं थोरो न वक़्तु जेल में बंदि पियो। अॼु ताईं जेका सूरत हाली वज़ीरनि जी साम्य दलीलनि में तव्हांखे ॿुधाई अञा ताईं बि असांजो इंसाफ़ सिंधी माण्हू हाणे घोड़ा चवनि कल बाबा सिंधी माण्हू चवनि बाबा हैदराबाद ऐं कराची में दहशत गर्दनि सिंधी माण्हू जो जीअं हराम करे छॾियो आहे, सिंध जे बहिराणनि में भाड़नि सिंधी माण्हू जो जीअं हराम करे छॾियो आहे, हू चवनि बाबा जीअं भुटो असीं जो मार था खाऊं, गुलमोहर जखलानी जेल में बंदि कयो, बशीर खान कुरैशी पुठियां वारंटनि, सिकंदर मीरानी जेल में बंदि थी वियो, ज़ुल्फ़कार मली करे जेल में बंदि थी वियो, नियाज़ कारणी जेल में बंदि कयो, दरिया खान तुलो जेल में बंदि कयो, फैज़ चकलो जेल में बंदि कयो, अनीस तीरवारो जेल में बंदि कयो, तारिक अब्बासी जेल में बंदि कयो, सवेर कराची जी जेल में बंदि कयो, चवंदा जीअं भुटो बाबा असीं चऊं त सिंध जे तेल ते गैस ते कोयले जे खाननि ते कराची बंदर ते वापारनि ते बाज़ारनि ते दुकाननि ते ऑफिसुनि ते रोज़गार ते नौकरियुनि ते अख़बारुनि ते प्रेस ते असांजे ख़ाइशुनि ते सोचुनि ते ज़ुबानुनि ते हर शइ
जीअ फुटो असांजो तइलीमी इदारनि में फौजी पहिरां ॾियारे छॾिया अथव दीवारूं ॾेई छॾी अथव हिलाल पाकिस्तान में गिरफ़्तार करे रखियो अथव प्रेस आज़ाद कान्हे सिंधी माण्हू हाय घोड़ा कंदा खे वठो था कासिम हैदराबाद में कतलेआम जारी आहे कासिमाबाद ते छापा था लॻनि हैदराबाद लतीफ़ाबाद में कतलेआम जारी आहे सिंधी यूनिवर्सिटी ते छापा था लॻनि सिंधी शागिर्द बचड़नि पिया चवंदा जीअ फुटो अरे बाबा असां चऊं पंहिंजे मसला असां कयूं दाहूं असां कयूं हाय घोड़ा चवंदा जीअ फुटो बाबा घुटो भले जीए पर असीं चवंदा पहिरीं सिंध जीए भुटो साथ आहे सिंध न जीअंदी सिंध जे करे ख़तमु थी वञे केरु जीअंदो सिंध जीअंदो मेर माण्हू जीअंदो मक्सी जीअंदो चाटियो जीअंदो रिंस जीअंदो भुटो जीअंदो सभु जीअंदा पर अलाह इहे न थिए छो किताबनि में पढ़जे त हुई सिंध ऐं सिंध वारनि जी ॿोली अहिड़ो कॾहिं हिनखे जो किताबनि में पढ़ूं त सिंध बुका हुई सिंध वारनि जी का ॿोली हुई हिते जवाबु कयो गुरू कयूं दाहूं रोऊं रड़ियूं चला जीअं भुटो बाबा मसला हेॾा लॻा पिया आहिनि हैदराबाद ऐं कराची खां पोइ कराची मथां सिंधी माण्हू बेरोज़गार थी कच्छ में जेको आहे पंहिंजा कागज़ात खणी सेक्रेटरी सिंध असेंबली आहे दौरा कंदो हुते हज़ारे रुपया जेको ॿारनि पुटनि में ख़र्च कंदो हुते सुनवायूं वठण में ख़र्च कंदो हुते उन खां पोइ जेको आहे हुनखे मिलण ई नसीब नथो थिए वज़ीर असेंबली में हुन मिलनि ई कोन था जवाबु ॾींदा बाबा रोज़गार ॾियो चलो फटकार लॻा थो बाबा फटकार हिकिड़े दोस्त ॿुधायो विस रोज़गार हासिल कर थोरो फटका खाधा दे चलो फटका वटका कोन खाधा जेल में वञी ॿ टे साल रहियो हाणे नौकिरी मिलण जो शर्त मशरूत आहे हिन शइ सां मां फटका खाओ महिरबानी करे ॿ टे फटका तव्हां हणी छॾियो नौकिरी ॾियो इहा आहे सूरत आहे ऐं वज़ीर साहिबान इस्लामाबाद में जेको सिंध हाउस आहे उन में वज़ीर साहिबान हितां जा उते अयाशी जा अॾा लॻाए वेठा उते अयाशी जा अॾा लॻाए वेठा आहिनि हर शइ हाज़िर न हुआ सिंधी माण्हू जो दर्द केॾा वियो सिंधी माण्हू यादि कीअं पओ जॾहिं ज़हन ते मस्ती ऐं हलस्ती सवार थी वञे त सिंधी माण्हू जो दुख दर्द केॾा वियो उन्हनि खे कहिड़ी ख़बर त बाबा हैदराबाद में लाश कीअं धोया हो उन्हनि खे कहिड़ी ख़बर त अक्टूबर जे वाक़े में कराची में एजाज जो कोई ऐं ॿियनि जॻह लाश पुलनि ते कीअं धोया हो असां त जेल में बंदि थी वियासीं उनखे कहिड़ी ख़बर मखदूम अमीर खे कहिड़ी ख़बर सिंधी माण्हू जो रक़्तु कीअं थो वञे हिते अब्दुल सलीम खे कहिड़ी ख़बर त पीरल माखड़ाई में जॾहिं 4 माण्हू ॿार थी विया त हुननि जे घर जे भातियुनि जी हालत कीअं हूंदी हिते शाहनवाज़ सूरे खे कहिड़ी ख़बर त सिंधी माण्हू जॾहिं मार थी विया त हुनजे घर जे भातियुनि जी हालत कहिड़ी हूंदी उन्हनि वॾनि माण्हुनि खे कहिड़ी ख़बर त जॾहिं सिंधी न्याणी जे फीस मां सिंदूर पटे नाथो थो वञे त न्याणी जी हालत कहिड़ी हूंदी उनखे कहिड़ी ख़बर त जॾहिं माउ जो उंगर उजड़ी थो वञे त उन माउ जी दिलि छा थी था करे उनखे कहिड़ी ख़बर जॾहिं पीउ जो सहारो खर्चो थो वञे उनखे कहिड़ी ख़बर जॾहिं भेनरुनि जे ॿाहुनि मां गुलाबी चूड़ियूं टुटियूं थी पवनि उनखे कहिड़ी ख़बर जॾहिं भाइयुनि जे चपनि तां लाॾा ऐं गीत खर्चे हुननि जे चपनि ते लोह ऐं मरसी अचो था वञे उनखे कहिड़ी ख़बर हुन दुख ऐं दर्द उहे त अयाशी में मत लॻा वेठा तंहिंजे करे दोस्तो ऐं साथियो सिंध जे सॼण जो सिंध जे हुरियत पसंदनि जो सिंध जे आज़ादी पसंदि जो सिंध जे हक़ीक़ी घर घुरनि जो साथ ॾियो त जे मंज़िल ऐं आज़ादी हासिल करे हीउ वक़्तु निहायत चकन आहे हीउ वक़्तु निहायत ॾुखियो आहे हीउ वक़्तु निहायत दुखदायक आहे हीउ वक़्तु निहायत गंभीर आहे हीउ वक़्तु निहायत ख़ौफ़नाक ख़तरनाक अलमनाक दर्दनाक ऐं कर्बनाक आहे उन मां निकिरण में निहायत दानिशमंदी दिलेरी होश ऐं अकुल सां असांखे अॻिते वधणो पवंदो जज़्बाती बि न आहे होश ऐं जोश खे गॾे वठी हलणो आहे इल्म ऐं अकुल सां हलणो आहे दानाई ऐं दिलेरी खे गॾे वठी हलणो आहे बंदूक ऐं कलम सां कलम जो साथ जोड़णो आहे पोइ अॻिते वधणो आहे तॾहिं असां छाकाणि जो यादि रखो दुश्मन रुगो दुश्मन न आहे पर दुश्मन वॾो हिफ़ती आहे दुश्मन वॾो चालबाज़ आहे दुश्मन वॾो मटकार आहे दुश्मन वॾो फनकार आहे उहो हिक पासे अमरीकी साम्राज्य इशारे ते रॉबर्ट ओकले हिते अचे थो ऐं सिंध खे विरहाइण जूं साल छुपे थियनि हिक पासे सिंध खे विरहाइण जूं साल छुपे थियनि उन में जेतिरो त हाणे रॉबर्ट ओकले आहे ओतिरो अल्ताफ हुसैन ऐं नवाज़ शरीफ़ ॿिया आहिनि हिक पासे एॾो वेल लॻो पियो ॿिए पासे दुश्मन एॾो चालाक आहे यादि रखो जीअं सिंध तहरीक जा कारकुनो ज़हन में रखो दुश्मन एॾो चालाक आहे एॾो हिफ़ती एॾो मक्कार एॾो फनकार एॾो तिरकताली आहे जो हिक पासे सिंध खे विरहाइण जूं साल छुपे थियनि टे पासे सिंध जे अज़ीम इनकलाबी तहरीक टे पासे सिंध जे अज़ीम क़ौमी आज़ादी जी तहरीक जीअं सिंध खे विरहाइण जूं साल छुपे ऐं असां सम्झूं था त जेतिरो ॾोहारी रॉबर्ट ओकले सिंध खे विरहाइण जी साज़िश करे थो थिए ओतिरा ई ॾोहारी उहे माण्हू आहिनि जेके जीअं सिंध तहरीक खे विरहाइण जी साज़िश में मसूर आहिनि उहे ओतिरा ई ॾोहारी आहिनि जेतिरा सिंध खे विरहाइण वारा